तपाईँ हेर्दै हुनुहुन्छ संस मिडिया नेपाल। मोखुन य्‍हाङ तामाङला गेताङ सेमला न्‍हन, सेमला न्‍हन, सेमला न्‍हन। लासो फ्‍याफुल्‍ला, ह्राङनीलान गेताङ सेमला न्‍हन बसी ह्राङनीला ओन्‍साङरी ङा कबिन योन्‍जन धोखासी जिन्‍बा मुला। सेमला न्‍हन चु गेताङरी तामाङ व्‍हाइ संगीतला जगतरी तामाङ व्‍हाइ भ्रिबा, तामाङ व्‍हाइ गोबा, काइबा काइमो छ्‌याम ल्‍होलो ल्‍होलो विषयरी कलम भ्रिबा, घोङबो ल्‍हेबा सर्जकगदेदा ज्‍यबा ज्‍यबा ल्‍हेङबो थान्‍बाला लागिरी डोन्‍बो भबा मुला। चु गेताङ निस्रेला तिरेम शुक्रबार कुनु ङ्‍यसेला 7 बजेरी संस मिडिया नेपाल युट्युब च्यानलग्‍यामसे प्रसारण लबा मुला भिसम ह्राङनीसे चु गेताङदा माया लसी ङ्‌यान्‍सी च्‍यासी पक्‍कान माया लस्‍युला भिबान संस मिडिया नेपाल युट्युब च्यानलदा सब्स्क्राइब, लाइक लसी सल्‍लाह सुझाव दोन्‍स्‍युगो भिबा मोइजेन मुला। सेमला न्‍हन, सेमला न्‍हन। नमस्कार आदरणीय दर्शक महानुभावहरू, यतिखेर तपाईँ हेर्दै हुनुहुन्छ कार्यक्रम सेमला न्‍हन। हरेक हप्ता हरेक दिन भिन्न भिन्न फरक फरक प्रतिभा भएका व्यक्तित्वहरूसँग हामी कुराकानी गर्ने गर्दछौँ। त्यसै साथै सिलसिलामा आज हामीसँग गायक तथा नायक पनि हुनुहुन्छ। उहाँ गायक मात्रै होइन, उहाँ नायक मात्रै पनि होइन, दुवैतर्फ उहाँ एकदम चर्चित हुनुहुन्छ। अहिलेको युवा समाजमा तामाङ सेलो जगतमा निकै नै नाम कमाइसकेको व्यक्ति हुनुहुन्छ। तामाङ चलचित्रमा महानायकको तुलनामा पुग्नेसम्म गरी उहाँले अभिनय गर्नुभएका तामाङ कथानक चलचित्रहरू पनि तपाईँले हेरिसक्नुभएको हुनुपर्छ, किनभने तामाङ समुदायमा निकै नै नाम कमाउन चर्चा अनि सफल हुनुहुन्छ गायक तथा नायक प्रवीण मोक्तानज्यू। आज हामीले यस कार्यक्रममा उपस्थित गराएका छौँ। उहाँसँग कुराकानी गरौँ। लासो फ्‍याफुल्‍ला। मोखुन य्‍हाङ तामाङला गेताङ सेमला न्‍हन, सेमला न्‍हन। लासो फ्‍याफुल्‍ला, तामाङ ग्‍योइला गेताङ सेमला न्‍हन कार्यक्रमरी ह्राङदा डेन मुला। लासो फ्‍याफुल्‍ला, सेमला न्‍हन, तामाङ ग्‍योइला सेमला न्‍हन च्‍यासी चिबा जम्‍मान दर्शक श्रोतागदा प्रवीण मोक्तान तर्फग्‍यामसे ल्‍हानान डेन मुला। कबिन सरलाई पनि ल्‍हानान ल्‍हानान थुजी। ह्राङदा ज्‍यबा खम्‍बान मुला। ठिकन मुला दातेधोना। तिनीला गेताङ ह्राङला अमूल्य समय दोन्‍सीसी चुसम्म धोखसीजी, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। जस्तै, तिनीला य्‍हाङला चु गेताङरी ह्राङलान बारेरी, ह्राङलान विषयरी ङ्‌योइबाला लागिरी, ह्राङलान ल्‍हुइला बारेरी, ह्राङलान सेम न्‍हङला तामदा थान्‍बाला लागिरी तिनीला चु गेताङरी ह्राङनीदा ङन्‍से ङ्‌योइसी भिसम, य्‍हाङला चु गेताङदा ङाच्‍छा भोर्बाला लागिरी ह्राङलान जिन्दगीला बारेरी ङ्‌योइगे म्‍हन्‍जी। जस्तै मुला नि प्रवीणजी, ह्राङसे तामाङ चलचित्र ल्‍हानान क्‍लाङ्स्‍युजी, ह्राङसे तामाङ चलचित्ररी अभिनय लस्‍युजी, ह्राङला सबैभन्दा पहिलो चलचित्र चाहिँ खजिबे हिन्‍ना? पहिलो चलचित्र चा मयुङ बुरिङ। लासो। जुन मयुङ बुरिङ चा ङन्‍से 55-56 साल चा सुरु तमुला। जस्तै मुला नि प्रवीणजी, ह्राङसे पहिलो चलचित्ररी सेबा बेलारी ह्राङ खाह्रङ् लसी सेजी थे चलचित्ररी? थे धुइरी चा ल्‍होलो ल्‍होलो कार्यक्रमगदे तबडी दान्‍देल ह्रङ्‌बान। ओदार्सी नाटक जुगुइ मञ्चन तबडी नाटक क्‍लाङ्म्‍याङ जिन्‍जी। लासो। फ्लिक दोसी च्‍यामा, कमलादिरी प्रस्तुत तमुबा। लासो, लासो। ओ थे धुइ साङरी ङ्‌यान्‍दी चा दिपेन्द्र दोङ तामाङ निर्देशक। अनि थे धुइ साङरी चा थे सरदेन स्‍याप्‍मा चा य्‍हाङ गोर्की तामाङ चलचित्र निर्माण लस्‍योम कि भिबा सल्लाह तजी। अनि थेग्‍यामसे चा जुन रोनीसे अडिसनगदे किन्‍जी, थे ङ्‌यान्‍दी चा सुरु तबा हिन्‍ना। जस्तै मुला नि नाटक ह्राङसे लस्‍युजी। लस, लस। नाटक लस्‍युबा बेला बेलारी जस्तै, तामाङ चलचित्रदा चाहिँ य्‍हाङसे तामाङ जम्‍बुलिङरी ओन्‍दोला, हैन? लस। चुह्रङ् लसी बातोःला भिबा थे जुन प्रेरणा मुला नि थे चा ह्राङदा खालङग्‍यामसे याङ्ज्‍यम? चु चा प्रेरणा चा गोर्की ङाला अगुइनोन कलाकार मुबा। लसो। नेत्र मोक्तान। लसो। थे अगुसेनोन डान्स जुग लबा, अभिनय लबा र हल्काफुल्का थेसे अभिनय जुग लबा। जुन अगुसे थे लबा म्राङ्बा चा ङादै प्रभावित तजी। चलचित्रगदेला दान्‍देला च्‍याबा बेलारी खाल्‍ला पैसा मुला थे हिरो स्‍होबा, खाल्‍ला पैसा मुला थे हिरोइनी स्‍होबा, खाल्‍ला चाहिँ कलाकारिता क्षेत्ररी दान्‍दे दोबाला लागिरी टाङ्गासे जेखेन ङाच्‍छा दोसी चिबा म्राङ्मुला। थे त थेह्रङ्बा म्राङ्बा बेला त ह्राङ तिग सुङ्सेला मुला? अनि थे पक्कन पनि कलाला कदर चा लादोजी, हैन? थे जुन पैसा चा भिबा ताम चा खरम ताजी, ह्राङदेन पैसा मुला, अब ङानोन येसोइ, ङानोन जेनोन लाइ, भेनान लाइ भिमा मी, अब दान्‍देला दर्शक श्रोतागदेसे मी सिधान था तब ताजी, हैन? दान्‍देला दर्शक श्रोतागदेम पहिला लाइन, पहिला ङनी मे रिलला चा मी भिसम, दान्‍देम डिजिटल जमाना हो। दान्देल दर्शक श्रोतागसे मी ठ्याक्क च्यामा ठ्याक्कन था तब तजी नि। तिला चिजसे, चु फिलिमसे अथवा चु कथासे तिला पिन्‍नोम, तिला टिमोम भिबा ताम मी दान्देला ताम प्रस्ताव तजी। थे तमाल भिलसे, सकेसम्म थे जुन थे प्रथाएनोन जकि त्यति ज्‍यबा ह्रङ्‌बा चा ङादै आछोर मुला। चु नायकदेन गायक पाटो लबा चा ह्राङसे तिग फरक याङ्जी थे जाकी सुङ्सी गोले? फिलिमला चा पर्दार चिकेन म्राङ्‌गम तजी। जस्तो कि दर्शक श्रोता त चा जुन वाइला माध्यमग्‍याम निमियान चा I to I contact तब निम क्या। दर्शकदेन सिधान निसी भल्ला कुसार लम्‍याङ्जी, माया लम्‍याङ्जी आइनम, फिलिमला चा फ्रेमरी जे म्राङ्बा। थे तमाल भिल चा ङादा चा सकेसम्म चा दर्शकला बिचदिन निम्‍याङसम चा तसेल भिब चा ङाला एकदम सेम न्‍हङरी ताङ्‍बा खजी। ह्राङदा जस्तै ह्राङसे वाइ बजाररी बास्‍युमला, ल्‍हानान ल्‍हानान वाइगदे बजाररी म्राङ्स्‍युबा ङ्‌यान्‍स्‍युबा मुला, हैन? थे धुइ साङरी कुनै दर्शकसे कोइ कोइसे चा ह्राङला वाइ सेम आतबारी खम्‍ला। थे सेम आतबा म्‍हिदा ह्राङ तिग सुङ्सेला? भेनासेन सेम तला भिबा आरे। हिन्‍नाएनोन। अब कोइसे तबारी खम्‍ला, आतबारी खम्‍ला। ङाला वाइदा सेम तबा जति दर्शक श्रोतागदे ङादेनोन मुला। ङादा सेम आनिबा जतिदाएनोन सेम दिङ दिङ ङ्‌यान्‍दे लासो फ्‍याफुल्‍ला। ह्राङसे थे ह्राङला पहिलो तेबा वाइ गोस्‍युले? तातो पानीमाथि खासमा, तातो पानीमाथि खासमा, पोतला दरबार लासमा, सेरबिनी कान्छी क्यारमरी सुटुक साइनो घाँसना, तातो पानीमाथि खासमा। ह्राङला चु तातो पानीमाथि खासमा भिबा वाइसेनोन एकदम बजाररी चर्चित याङ्स्‍युजी, हैन? थेपछि ह्राङसे दोस्रो वाइ ह्राङला तामाङ वाइ गोस्‍युगुले? माथि माथि हे लम्बु म जाँदा सोल्टिनी परीलाई मन पर्‍यो। माथि माथि हे लम्बु म जाँदा सोल्टिनी परीलाई मन पर्‍यो। झिलिमिली बजार आउँदामा सोल्टिनी कान्छीलाई भेट्दामा। झिलिमिली बजार आउँदामा सोल्टिनी कान्छीलाई भेट्दामा। मन बस्यो माइ च्याङको नजरमा, मन बस्यो च्याङबाको नजरमा। थे त ढोतोःबा कि, थे त लोप्‍तोःबा कि, थे खाह्रङ्बा किसिमसे चाहिँ य्‍हाङला तामाङ भाषाला संख्या बढब लबारी खम्‍ला, आसेबा त खाह्रङ् लसी लोप्‍बारी खम्‍ला भिबा ह्राङला सेमला ल्‍हेङ्बा थान्‍स्‍युबले? एकदमनोन ज्‍यबा ह्राङसे ङादा चा प्रश्न थान्‍स्‍युजी, थेला लागिरी थुजेछे। तिल्‍दम भिसम, दान्‍दे जुन समस्या चा थेरीन खजी। जति पनि तामाङ समुदायकासे पक्कन पनि आगोबा चा आहिन, गोष्ठी मुला। थे त जजाकी ङाला चा सेम त चा जजाकी प्राथमिकता थान्‍तोःजी। अब आमसेनोन स्कुलरी निजी, आइनम स्कुल लोप्‍खाङ निम यान्‍देम, लोप्‍खाङरी लोप्‍खाङला चिकेन भाषा लोप्‍सी खजी। दिमरी जगी तामाङ भाषा युज आलजी, तामाङ भाषा पाङ्बा थेगो आलजी, स्कुलरी जे जे भिबा थे थे लजी। लमा चा थे जुन विद्यार्थीगदे तिल लजी भिसम, थे त स्कुलला जे ध्यान तजी। अमी य्‍हाङला तामाङदा तिल आस्‍योम भिबा चा थे आतजी। थे तमाल भिबा चा ङाला चा विचार चा अभिभावककासेनोन जकी छाउरागदा अथवा जाजगोलगदा, आल्याङगदा, जुन ह्राङला अभिभावककासेनोन सम्झब लसी य्‍हाङला तामाङ भाषा चु हो, य्‍हाङला तामाङ भाषादा चा माया लतोःला, संरक्षण लतोःला, य्‍हाङसे चुह्रङ् लसी बेला बेलारी पाङ्तोःला भिसी लसम पक्कन पनि ज्‍यबा तसेला ह्राङ। भिमाहेन्‍से थे ह्राङलान आखे मम आपा आमासे ह्राङला कोला जुगुदा तामाङ भाषा लोप्‍तोःजी भिबा ह्राङला सेमला ल्‍हेङ्बा हिन्‍ना, हैन? जस्तै पहिलाला च्‍यासी दान्‍देला समयरी दान्‍दे य्‍हाङसे च्‍याबा बेलारी तामाङ भेषभूषा, तामाङला गोइलो, तामाङला रिमठिमदा माया लबा य्‍हाङसे म्राङ्सीन चिमुला, हैन? थे तमाल भिलसे ङन्‍से चलचित्रग्‍यामसे हिन्‍नै जजाकी सन्देश पिन्‍गे भिबा चा मायाला छ्‌योग्‍याम चा जजाकी सन्देश चा ह्राङसे थेनोन म्राङ्सी चलचित्र स्‍होबा हिन्‍ना। थे निर्माण बेला चा सल्लाह मुगी। य्‍हाङसे चु तामाङला चु रीतिरिवाज चा चुह्रङ् तमाल भिजा, दार्सी मतलब चा गोगाइ होइ। जम्‍मान जम्‍बुलिङरी दान्‍छे अब ज्‍योज्‍यो आले नाना आङा जम्‍मान चिज मुखन ची गोगाइ, सेगाइ, चु चलचित्र च्‍यामाएन चा चुह्रङ् लबारी आतगाइ होइ भिबा गोर्की सन्देश मुलुक चलचित्र। तामाङ चलचित्र क्षेत्ररी सुपरहिट चलब तसी स्‍युबा ह्राङ गोर्की हिरो हिन्‍ना, हैन? थे हिरो लाना लानान, चलचित्र क्षेत्ररी ह्राङ स्‍युना स्‍युनान, थे चलचित्र स्‍हेङ्ना स्‍हेङ्नान, खाह्रङ् लसी 12-13 वटा चलचित्र सोना सोनान गुङरी ह्राङ जकी ग्याप तबा कारण चा तिल? थे धुइरी चा ङाइ चा खरम भिसम ज्‍यबा चलचित्र खाला क्‍लाङ्ला आइनम। समय परिवर्तन तबान मुला। पहिलाला रिलला जमाना दान्‍दे अब भेना डिजिटल ताइजिन्‍जी, हैन? धुइ वराङ फरक ताइस गाजी भिसा च्‍याबान क्‍लाङ्बान लाला भिसी थे पर्खाइला पर्खाइरीन चुदे दो गाइस जिन्‍जी। दान्‍दे ल्‍होसारलान बारेरी छलफल तासी चिबा बेलारी मुला नि, जस्तै ग्‍याल्‍पोसे ग्‍याल्‍पो ल्‍होसार मानब लतोःला भिबा मुला। तामाङसे सोनाम ल्‍होसार मानब लतोःला भिबा मुला। ह्राङला चाहिँ ल्‍हेङ्बा थान्‍सीगोले य्‍हाङसे खाजिबा चाहिँ ल्‍होसार मानब लमा ठिक तला भिबा चा ह्राङला चा कि ल्‍हेङ्बा थान्‍सीगोले? जुम थे चा खरङ भिसमी ङाला चा व्यक्तिगत विचार चा जुन चुम तामाङ सङ्घ संस्था जिम्मा किन्‍जी मुला नि, हैन? चु स्‍य्‍हान्‍दो लोलो घेन्‍दुन गासी च्याटिम यान्‍देम चु घेन्‍दुन गासीनोन मिलाप लतोःला। तिल्‍दम भिसम, तरे मजा दिला गासी मिलाप लबा ताम आता थेन्‍सेम थे घेन्‍दुन जे, थेन्‍से चुदे गदे मानब लउ भिमा गा लबम, हैन? थे व्यक्ति सेम लानी बा आइनी। थेम सङ्घ संस्थासे, चु सङ्घ संस्थासे चा चुदे गदे होइ भिसी, थे जुन संस्थासे खपाइ पाङ्‌मुला पहिला, हो, थे संस्थागासे चा थे कोअर्डिनेट लतोःजी क्या। थे है, भिमाहेन्‍से खाह्रङ्बा चाहिँ थे य्‍हाङ तामाङ जम्‍मान गेखेन तासीनम, गेखेन ल्‍होसार मान लबारी खम्‍ला? थेरी चा खह्रङ्‌बा भिसम थे मञ्जुश्री संवादला तामगदे खाल थेरी, हैन? लसो। तरेम थे मञ्जुश्री संवादला थेरी न्‍हङरी तिल तिल मुला। तरेम दोलो भिजी नि, य्‍हाङ मानब लबा खाल्‍जी, अथवा मानब तिलासी लबा भिबा तामरी निर्क्‍योल तबा आरे अन्‍योल थेरीन मुला, हैन? सोनाम ल्‍होसार त ह्राङलान पाराइस लास्‍टी मुला। अनि ग्‍याल्‍बो ल्‍होसार त ह्राङलान पाराइस लास्‍टी मुला दान्‍दे। अमी बिजदी चा ओजन म्‍हिगदे अलमलब ताजी। ओइसे लमा चा चु वाद विवादनोन मुला। सकेसम्म चु वाद विवाद चा क्‍योङ्नोन टिसी जुन थे संरक्षण लबा थे संवाददातागदे मुला, जुन य्‍हाङला छ्‌योइ टिम, ग्‍युइ टिम च्‍याबा उजगदे मुला, आइनो विज्ञगदे, थेनीगदे च्‍यासी चा अर्गु वर्ष ङ्‌यान्‍दी चा गोर्गी लमयाङसम तिल तला, थे निर्णय चा अर्गु खाल तला भिबा चा ङाला। जस्तै मुला नि ह्राङसे तामाङ चलचित्र क्षेत्ररी ह्राङसे ल्‍हानान सङ्घर्ष लस्‍युबा मुला। तामाङ चलचित्ररी ह्राङसे पहिला पहिला चलचित्रगदे हलरी 51 दिन, 52 दिन मानब लबा भिबा सुङ्स्‍युबा मुला, हैन? दान्‍देला चलचित्रगदे चा तिल्‍दा थेह्रङ् लसी चलब लबारी आखम्‍जी ह्राङला जगिल ल्‍हेङ्बा थान्‍सी गोले? समय सन्दर्भ दान्‍दे चेन्‍ज ताजी। जमाला धुइरी चा जुन दर्शक श्रोता तामाङसे चाहब तबा अथवा दर्शक श्रोताला ओजारी टिबा चलचित्रगदे निर्माण ताजी। कथागदे। हो थे तामाल थे जुन धुइ साङरी चा भेनान चलचित्रगदे चा च्‍यानोन तोःबा अवस्था ताजी भिसम दान्‍देला धुइ साङरी चलचित्रन जकि लोलो लोलो ताजी, हैन? दोलो ह्राङसे सुङ्बी ह्राङ, ह्राङलान पैसा मुसम ह्राङनोन हिरो, ह्राङनोन तिलन हरेकनोन लाजी, जकि ओजगाता ध्यान आपिन्‍बा ह्रङ्‌बा अवस्था मुला। सकेसम्म ङादा चा विश्वास मुला। ज्‍यबा चलचित्र य्‍हाङला तामाङ रिमठिम, य्‍हाङला तामाङ संस्कृति, कला संस्कृतिदा चा पक्कन लसी ग्‍युइटिम रिमठिम ङ्‌यान्‍देला चा चलचित्र निर्माण लजी भिसम पक्कै पनि अझै तिरे चलब तला भिबा चा ङादा चा मान मुला। ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे तिनीला गेताङ सेमला न्‍हनरी ह्राङ दोगस्‍युजी, ह्राङला अमूल्य समय दोन्‍स्‍युजी। अन्तिमरी च्‍यास्‍युबा ज्‍योज्‍यो आले आखे ममदा ह्राङला तिग सन्देश मुला दोन्‍स्‍युगो? ङनी ब्रापेलिम व्‍हाइ ङ्‌याबा ग्‍लासु तयार आरेबा। रेडियो एफएमगदेन कम मु भिसम दान्‍देम एन्‍दम हरेक चिजला सुविधा मुला, हैन? हरेक चिजगदे लोप्‍म्‍याङ्ला। चुत्त अझैनोन ह्राङनीसे ज्‍यना लसी महत्त्व पिन्‍जी। चु चिजगदा प्राथमिकता लसी ज्‍यना लसी गोसी खसमी झन चुरी ल्‍हामान ज्‍यबा तसेला मुबा भिबा मैजेन फुल्‍ला। र अमूल्य समय दोन्‍स्‍युसी ङनीला सेमला न्‍हन कार्यक्रम ह्राङ दोगस्‍युजी, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। लसो फ्‍याफुल्‍ला, मुक्कन क्‍योङ्नोन सेमला न्‍हन कार्यक्रम च्‍यासी चिबा जम्‍मान ज्‍योज्‍यो आले नाना आङा जम्‍मानदान प्रवीण मोक्तानना तर्फग्‍यामसे ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। य्‍हाङला कार्यक्रमदा च्‍यासी पिन्‍गो। मोक्‍खुन य्‍हाङ तामाङला गेताङ सेमला न्‍हन, सेमला न्‍हन।